कस रे बेटा हो, तुम मन ला देखथों ना बेटा, तो रात दिन एकदम सुतई मगन रथो रे। न दिन लगे, न रात लगे, न बिकाल लगे, झार सुतई, झार सुतई। तुंहर बर बेटा, हमन अत्तिकन जायदाद ला छोड़ के भगवान ला प्यारा हो गे हन ते हो गे हन रे। साल में हमर एकेच ठन तिहार आथे, पितर पाख, तेला ठीक से नी मान सको, तो अत्तिक बड़ महल जइसे घर ला उठा हो, तो कम से कम पूजा पाठ तो करा लेतेव रे बेईमान हो। अरे पहा गे का रे, ए, अंधियारी? अरे उठ रे। गधा। चुप बे! हाँ। का हो गे रे? इतना अच्छा वाले सपना देखत रहेंव भाई। का वाले रे? मोर सपना में नहीं रे। हाँ। वो खसवरिया राय आय रहिस रे। गधा, का खसवरिया रे? ऐश्वर्या कथे तेला जानथों भाई। हाँ, उही रे। हाँ, का कहत रहिस रे? मोर सपना में आय रहिस भाई। हाँ। अउ मात्र अपन होंठ ल मोर होंठ में टेकाय रहिस रे। हाँ। त इसने मार के उठा दे बे। हाँ। आघू डाहन का हो रतिस न कानी? अरे! काबर उठाइस रे बेईमान? मैं बताओं भाई। हाँ। रात कुन मोर सपना में नहीं रे। हाँ। हमर घर ददा आ रहिस रे। गऊ? हाँ। तोर सपना में ददा आय रहिस रे? हाँ। त दाई कइसे नहीं आइस बे? तो दाई कइसे नहीं, तुमने कहा ददा आ रहिस तेला बतात भाई। त का कहत रहिस भाई ददा? ददा का कहत रहिस बताओं? हाँ। अरे बेटा हो, कम से कम ऐसा महल असन घर बना हो, हाँ, हाँ। तो कम से कम सत्यनारायण के कथा करवा लेते, वइसे कहत रहिस रे। एक सत्यनारायण के डंटा करवाइए रे। हे! गधा, डंटा वंटा नहीं, कथा, कथा रे। अरे हाँ यार, ओती जान बस ले उतरेंव रे। हाँ। पान ठेला में गेंव भाई। हाँ। मार ठेला वाले मन कत्था लगात रहा रे। हे! गधा तक ठेला वाले कत्था लगाए वाले नहीं। त कइसन कत्था कथत बे? पूजा भाई, पूजा रे। पूजा? त? पूजा? हाँ भाई। कहाँ हे पूजा बे? केदे कहाँ हे पूजा रे? हाँ, कहाँ हे? वो वाले नहीं रे। गधा कतर के आरती। आरती? त भाई। गऊ? गऊ। कोन आरती बे? रे गधा। ते तैं तो गोठियाथे रे, रे। अइसे थारी रथे, दिया जलत रथे, अगरबत्ती, वइसे महाराज घुमाथे ते वाले भाई। अच्छा, वहाँ थारी ल धर के घुमाथे तेसन वाले यार। त? ओसने वाले आरती ना? त भाई। अरे, त एकर बर कइसे करे लगही भाई? एकर बर तैयारी करे लगही अपन मन ला भाई। गऊ? गऊ? कइसे ढंग के तैयारी? घर दुआर ला लिपबो, पोतबो, बहारबो, कका बड़ा मन ला निमंत्रण देबो, त पूजा करवाबो भाई। अइसे ना? त? त ओसन में निमंत्रण दे ल मैं जातेंव का भाई? दे डारबे भाई। हाँ। लेत किसे का भी? हाँ। सुनो, सुनो, गाय वाले। अरे! का गाय? का गाय? गाय नहीं कहे भाई, गाँव वालों कथे। गाँव वालों? त? ये साले कइसे चिबरी होवत हे रे? हाँ, सुनो, सुनो, गाँव वाले हो। हाँ। काली हमर घर पूजा अवइया हे। हाँ! का अवइया हे? पूजा। अवइया नहीं, होवइया हे। होवइया हे। त? साले कइसे दरचा भा होवत हे रे? हाँ, काली हमर घर पूजा होवइया हे। पूरा गांव भर के मन ला नेवता हे। हाँ। अपन अपन घर ले खा के आहू, अउ हमर घर आके अचोहू। हाँ। अतिक बड़ पूजा करवाबे, गधा गधा के खाए नहीं दे सकबो। त हमर कोठार में हमा जाही यार। त भाई, वो लाकड़ी वाकड़ी ला त मीन डरे हन। अरे हाँ। त? ओ दिन कोठार ला धान में मिंजे रहेन। हैं? कोठार में धान ला मिंजे रहेन। हाँ, हाँ, हाँ। त भाई, अब खाली होगे। अउ पूजा के समाप्ति में हाँ। पूरा गांव भर के मन ला हाँ। दाई, बहिनी, लइका, पिचका सहित हाँ। पूजा के समाप्ति में सब ला एक एक डिस्पोजल फ्री हे। का रे? चाय। हाँ। त ते का समझत रहेस रे? अरे वो एक ठन डिस्पोजल में मिलथे ना भाई। बे, ओसन में लाइन लगाए लगथे, मुड़ी कान फूट जाही, देख डरबे। हाँ, विलत कहत भाई। पिए पिए के ठउका जोकथस। सुन ना भाई। काय? अब तैयारी करे लगही। हाँ। त जान भाई गोबर बरे। वाह दउआ। कइसे गंदा गंदा हमला तियारथे का? त लक्ष्मी गोबर में गंदा वाले का बात हे त रे? नहीं त लक्ष्मी गोबर में उहाथे का जी? ए, गदहा गतर के। जा न भाई। मैं नहीं जाऊँ यार। जा ना रे। मैं नहीं जाऊँ केहेंव ना। जा कहा था। मैं नहीं। जा न भाई। मैं नहीं जाऊँ केहेंव, मोर दिमाग खराब मत कर, नहीं मैं बक दूँ। ए, गदहा गतर के। जा न भाई। मैं नहीं जाऊँ। नड्डा दू ताने। गऊ। गऊ। सही में नड्डा देबे भाई? हाँ, नड्डा दूँ ना। सही में नड्डा देबे? हाँ। फेर भोंगरा वाले मत देबे यार। रे, सबे नड्डा भोंगरा रथे रे गदहा। नड्डा मन भोंगरा रथे? त रे। तभे ओती जान खात कइसे फोसले होगे रे? त भोंगरा रथे त फोसले नहीं होही गदहा। अइसे का? त भाई। त मैं गोबर बर जाऊँ भाई? हाँ, जल्दी जा। अउ देख। हाँ। सब ला निमंत्रण दे के रखबे। त दुहूँ त कहा था रे? पूरा गांव भर ला। हाँ भाई। अउ हमर ममा मर गे हे, तिकरो घर जाबे। हाँ, भाई मन हावे तेकर करा। हाँ, मसानगंज में मत जाबे। हाँ, विलत कहा भाई। ठीक है? हाँ भाई। हाँ भाई, जात हूँ मैं गोबर। हाँ, जल्दी जा। हाँ। ए बहिनी, कते डहन जाबो ये? गोबर बिने ला जाबो बहिनी। ए दीदी, बरदी कते डहन गे हे, देखे हो? हेलो। ए, वो तुमन कहाँ जात हो यार? बताओ यार। हमन ह तो गोबर बिने ल जात हन, तुमन कहाँ जात हो? अई, गोबर बिने ल? अई। तुमन कहाँ जात हो रे? हमन तो भाजी टोरे ल जात हन। भाजी टोरे ला? हाँ। का भाजी? चना भाजी। त भाजी, ओ चना त फर गे त रे। काला त चना टोर लेबो ना यार। चोट्टी था वो, काकर ला चोराहू कोन जनी। वो हमरे खेत में हवे, हम काबर दूसरा के चोराबो? ए रे, चलो ना रे, हमर मन संग गोबर बिने ला। ते तो अइसे कहा था, जान मन हमरो मन बर बिन देबे। त दो दो झन बिने नहीं सकू रे। नहीं है ना। वैसे भी दोनों कोई मत जाओ रे, तुमला चोर लेग जाही ना या। हमला नहीं लेगे, तुमला लेगे, तुमन तो नान नान रे बात। नाव तो बहिनी, नाव तो देख ना। हमन पाँच छह झन हवन रे, तुमन तो ये दुए झन हव, तुमन ला लेगही चोर। सुन ना बहिनी। हाँ बहिनी। सही कहाथे या, चल इकरी मन संग जाबो। हाँ, चलो ना रे, वैसे भी ना। फेर कते डहन जाबो या? मैं बता ना। मैं बताऊं? वहाँ नरवा हे नी, वहाँ ते गोल्लर मन तीर तीर बैठे हे, चलो जाबो। आज मन माड़े गोल्लर आहे, चलो जाबो उधर, चलो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ला जाबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ला जाबो। ये टोरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। ये टोरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ला जाबो। चलो अड़ोसिन, चलो पड़ोसिन, गोबर बीने ला जाबो। ये टोरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। ये टोरा बिलवा मारत सीटी, झिलमिल मजा चखाबो। हाय हाय झिलमिल मजा चखाबो। होय होय झिलमिल मजा चखाबो। हाय हाय झिलमिल मजा चखाबो। होय होय झिलमिल मजा चखाबो। हाय हाय झिलमिल मजा चखाबो। होय होय झिलमिल मजा चखाबो। चल रे दादा, मैं हा ओ इहाँ के सरपंच भैया ल पूछेंव, इहाँ के भैंसी मन कते डहन जाथे भैया, अइसे के। त ओ सरपंच ह कथे, इहाँ के भैंसी मन ह नंदिया डहन जाथे रे बाबू, तेहा उही डहन जाबे गोबर बर, अइसे कथे। बने करे सरपंच भैया बता देते। अरे दसररी, तरिया पार में अतिक भैंसी। ओहो। अउ यहाँ दे, बेटा भैंसा मन ला देख ले, कइसे लद्दी म बइठे हे तेला। जोंक धरही बेटा हो तब पता चलही। होर, होर, होर रे भैंसी होर, गोबर देबे रे भैंसी होर, होर, होर रे भैंसी होर, गोबर देबे रे। मोला नहीं तो। त तुमन ए डहन काबर आहो भैंसी हो? गोबर बिने ला आहन। बार बार पिछवाड़ा को मारता है, टुकनी टूट जाएगा, देख डरेगा। त घेरी बेरी भैंसी काबर कथस त रे? त एकरे बात तेरे कहाँ भैंसी हो, करिया करिया ल पहिन के। वाह रे, तो असले कलर में रथे रे भैंसी मन हा। वो का हे वो, आजकल देवारी के दिन कई झन ह पोत दे रथे भैंसी मन ह, कोई ह लाल में, त कोई ह करिया में। सब पोत देथे। तुमन करिया करिया दिखे त मैं भैंसी समझ गे रहेंव, भैंसी हो। वाह रे टूरा, भैंसी मन के पूछ रथे त रे। हाँ, तुमन निहर के अइसे गोबर ला बिनत रहेव नहीं? हाँ। तुंहर बेनी ल देखेंव यहाँ लंबा वो। मैं कहेंव भैंसी के पूछी कइसे अतिक लंबा लंबा हे कहात हों। तेरे कहाँ के भैंसी हो? त तुमन ह ए डहन काबर झपाए बा हो? चुप रे, झपाए नइ आहन, गोबर बिने ला आहन त। गऊ? त रे। तुमन गोबर बिने बा हो? अउ वो भी इतना स्मार्ट होके? ओ त पैदाइशी हन ना। त कते ह बिना पैदा होय स्मार्ट होथे? सब ह त पैदा होथे तब स्मार्ट होथे का ओ? त तेच नहीं हस रे, अउ बिलवा हस। अरे काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। त एरे गेरे समझती रही थी चुचरी। अरे कहाँ के? ए रे टूरा। काय वो? ए, का हरे रे? कहाँ, का हरे? कहाँ? का होगे रे? काबर रोथस रे? एला झन झिक ना वो। काबर रे? तोर आवाज का ठाए हे वो। एक दिन के बात हे वो। कइसे होइस रे? एक गांव ताला में वो। तहान रे? डॉक्टर रमन आइस वो। तहान रे, कइसे आइस रे? जकर बकर ला देखिस वो। तब उतार दे रे। ओला डीटीएच गड़ाए के जगह नहीं मिलिस वो। तहान कइसे करिस रे? भूपेश बघेल आइस वो, मोरे म गड़िया के चल दिस वो। एला भरा। एला रे। एला झन हलाबे। काबर? नहीं तुंहर झिलमिलाही टीवी हा। ए टूरा, का दिन हलाबे ना, देखा कि हमर टीवी बिगड़ गे हे। तभे मैं कहात हों, वो तो दाई कइसे खटिया म सुते सुते देखथे कहिके। वाह, टूरा, तुम्हर का कुर्सी त कभी नहीं का। त वो हमर घर कुर्सी में तो पांच ठन खुरा हवे। एक ठन अउ लगाबे, छह ठन इधर रहेंगी। नहीं, ओला आधा ल काटहूं, साढ़े चार ठन होही। सब बात ठीक हे, आई? त काय हो गे वो? तैं ला काबर धरे रे, छोड़ ना रे। तहान ते धरबे? त काबर कथस वो? तबे नाड़ा नहीं हे रे। वो, ते तइसे गोठियाथस, जानो मानो तोरे नाड़ा ल दे देबे। भाग, हम काबर देबो? त काबर कथस चुचरी? अरे सुन ना रे। काय वो? त ओमे तेहा का कथे या? पेरा डोरी नी बांध लेतेस रे? वाह, पेरा डोरी ल बांधे रहे वो। ओ साले बराए 5-6 साल हो गे रिहिस का तो बांधो साले पट पट टूटे। का? तो डोकरी दाई के नाड़ा ल नी बांधतेस रे? वो डोकरी दाई के नाड़ा सियाना हो गे, तोरे नाड़ा ल दे देना। त काबर? भाई, अरे ते कुछ मत कर। हैं? तोला का हो गे शक्तिमान? नहीं, शक्तिमान ही गंगाधर हे, गंगाधर ही शक्तिमान हे। बोलत में जाना तोतरी। हाँ, त मैं बताओं का? हाँ। ते कुछ मत कर। हैं? बतात हों ना भाई, गुटुर गुटुर मत देख। ते धुरिहा घुचवा, मोर करंट मारे असन लगथे। चिपक। सुन ना रे। का हे? प्यार से नहीं बोल सकस का? जादा मत चिल्ला, नहीं तो दांत झर जाही। सुन ना रे। काय वो? वहाँ ते ठेला रे, वहाँ ते। कहाँ? दू ठन लट्टू बनत हे। काय पेला? ठेला रे, ठेला। अच्छा हाँ, ठेला। हाँ, वहाँ ते। हाँ। उहाँ ना। तब मूर्ति काबर बन गेस रे? हाँ, हाँ, ले बता। उहाँ नहीं रे। ए, कंधुरिया गोठिया। हाँ। उहाँ। हाँ, हाँ, हाँ। उहाँ ना 5 रुपया वाला। हाँ। 5 रुपया वाला। हाँ। फेविक्विक मिलथे रे, चिपका लेबे रे। जान लाबे तहान चिपका दूँ वो। अतिक जले लफर लफर मारत हस त जा नहीं सकस। मोर गतर खंग हे, ओतिक दूर जाए बर नहीं जमे। चुप रह लफरा। तोरे कहाँ के लफरही, मैं तोल कहीं कहात हों। ले धरे रा रे। तनी धरे वो फुग्गू। ए फुसका। ए फुसका। फुसका नहीं रे, पुष्पा। अच्छा हाँ, पुष्पा हो, पुष्पा। तोरे कहाँ के गणेश आँखी के? मेचका आँखी के। त ते आज जानत हस वो? त तहूँ आज जानत हस रे? नहीं, मैं तो वहाँ तारीख जानत हूँ, त महूँ तो वहाँ तारीख जानत हूँ। क्या बात है, भारी गिजिर गिजिर करत। ए दे टूरी ठौका हे बरोबर दिखथे गो। ए तुर्रे गढ़िन। भारी गिजिर गिजिर करत देख ना वहाँ हमर डेढ़सास ला। मोला कथे, मोला कथे। कइसे डेढ़सास कह दिस रे? त अपन के दमांद ला सुथस। तो कहीं लगथे? सकल ला देखे दर्पण में? वो दर्पण मोर देखे चटक जथे वो। एला बता। हाँ। ते कते बहिनी ले गे हस रे? हाँ? कते बहिनी ले गे हस? दे दे नान चन ठेमनी लेके जाहूँ। एला रे? हाँ। वाह टुरा, वो तो मोर बड़े दीदी हे। गौ। सारे। तोर बड़े दीदी हे? हाँ। वो अट्ठा का जम गे सारी। फोकट में भाटो कह दिही वो। नहीं, फोकट में मत कबे ना भाटो। त कइसे? बताओं? हाँ। हमन बिहने कन नहीं। हाँ। मेला घूमे ल जाबो। अउ बासी मड़ई वो। हाँ। बासी मड़ई मनाबो। ओकर बाद तियासी मड़ई। तान एहे खाबोन, सेठा मिठाई। सेठा मिठाई? काला कथे रे? सेठा मिठाई नहीं जानस वो? तुमन जानथो? काला कथे रे? अरे वो खाबे तहन मुंह कान कोचकाथे नहीं वो। हम नहीं खान दादा अइसन मिठाई। ते नहीं जानस वो? काड़ी मिठाई ला कथे का? आई, काड़ी मिठाई कथे रे। हाँ, वही काड़ी मिठाई, काड़ी मिठाई, मुंह कान कोचकाथे ते वाले। हम सेठा मिठाई कथे। पेठा मिठाई वो, थूथी मुथी हो गे। सुन ना रे। काय वो? कुछ मत खवा रे, तोर पैसा उरक जाही टूरा। पैसा ही नहीं उरके ना। ता? हमार घर बड़ा कन सिक्का हे, चीर चीर के बांट देबो। ता? सुन ना रे। काय? अबर लबर लबर गोठियात हस रे, ले ना एक आठन गाना सुना ना। हमन तो तुम ला नहीं कहत हन लबरी हो। गाना सुनहू? सुनो ना। हाँ, सुनो, सुनो। हाँ, रुक। ता? मैं सुनात हूँ गाना। हाँ, बने सुनाबे हो। फेर मैं हा मुंह डहान ले गात हूँ। ले ना रे भाई, जे डहान ले गाथे, उ डहान ले गा। त मैं थोरे कहा चेथी डहान ले गाहूँ कहिके। का पता उ डहान ले गा देबे ते। का बात हे? भारी चिकन चिकन दिखत हो गऊ। सही में? हाँ। हे चिकन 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 चिकन। हे चिकन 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 चिकन। अरे चिकन हवय तोरे गाल सुंदरिया के भौंरा चाब देना। अरे चिकन हवय तोरे गाल सुंदरिया के भौंरा चाब देना, के भौंरा चाब दे वो, के भौंरा चाब देना, के भौंरा चाब दे वो, के भौंरा चाब देना। हे चिकन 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 चिकन, हे चिकन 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 चिकन। अरे चिकन हवय तोरे गाल सुंदरिया के भौंरा चाब देना, चाब देना, के भौंरा चाब दे वो, के भौंरा चाब देना, के भौंरा चाब देना, के भौंरा चाब देना। अरे भौंरा चाब देना। ये कइसे टूरा चिकन चिकन कथे या? मंदिर वंदिर डहन आए हो, चिकन चिकन नहीं, सुन तो। ए टूरा ने टंगरी टंगरी जमाए हे, तेकर से इतना चिकन चिकन कहाथे। तब। हाँ। काय रे? कहीं चिकन में टांग रहे टूरी? त ती चिकन चिकन कहाथस त रे? चिकन चिकन के हो? त रे? तोर दिमाग खराब हे। त का के? चिकन में टांग रथे रे दादा, कहीं चिकन में टांग रहे? ते बड़ जन के कहाथस चिकन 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 चिकन, टंगरी टंगरी जमाए हो बे, तेकर से तोरे कहाँ के टंगरी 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 खाए कथस? ओ दे 7 बजे का रहेन। हाँ। लेगे रहिस समिति वाले मन खवाए बर। त रे। चिकन ते चिकन, ओकर पुदगा नहीं मिलिस। दिमाग खराब करथस अउ। अउ गिजिर गिजिर दांत ला निकालथस। सुन ना रे। काय वा? ए गाना मजा नहीं आइस रे। मजा नहीं आइस हे? त दूसरा वाले मोजा ले ले। जाबो कल लेबो, चल जाबो। 10 ठा लेबो नहीं दे। काबर एक बोरा नहीं लेवा लेबे? मजा नहीं आइस के हो रे। अच्छा, मजा नहीं आइस हे? त रे। दूसरा वाले का? हाँ, अभी बने वाले सुना। रहा। माँ कसम, भगवान तुमन एकदम फुर्सत से गढ़े हे गऊ। अरे टूरी जनम तोला गढ़े हे। गढ़े। अउ ऊपर वाले भगवान। अरे टूरा, कहाँ हे रे भगवान रे? ओ भगवान ह सरपंच घर के माई कुरिया म खुसर गे। ओ माँ कसम तोर चेहरा वो, लेवत हवय वो परान। अरे माँ कसम तोर चेहरा यार, लेवत हवय वो परान। टूरी जनम तोला गढ़े हे, गढ़े हे, ऊपर वाला भगवान। टूरी जनम तोला गढ़े हे, गढ़े हे, ऊपर वाला भगवान। अउ माँ कसम तोर चेहरा वो, लेवत हवय वो परान। अरे माँ कसम तोर चेहरा यार, लेवत हवय वो परान, लेवत हवय वो परान, लेवत हवय वो परान। आय हाय, लेवत हवय वो परान, लेवत हवय वो परान। ओए होए, लेवत हवय वो परान, लेवत हवय वो परान, लेवत हवय वो परान, लेवत हवय वो परान। ए गोबर चोट्टी! ये गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। ए, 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 ए। नइ ते एक आँखी मोला मारन दे। तैं कते आँखी म देखबे रे? आय? कते आँखी म देखबे? हम ह नाक के पोंडा डहान ले देख डारबो। ये जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया नार दो। ये जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया नार दो। ये गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। ए, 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 ए। अब मोर दिमाग खराब मत करो, मैं बता देहूँ। कइसे रे? हैं? कइसे? नहीं ते दारी दोनों आँखी मार दूँ। ये रट्टा ले आँखी मारन दे। ये जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया नार दो। ये जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया नार दो। ये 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 जहुरिया नार दो। सुन ना बहिनी, मजा आ गया। ए बहिनी, हाँ? ए टूरा ठीक से खाए नहीं रिहिस का हे, एकदम एकेच कनी गोबर देही। हे, मैं ह कहीं गोबर दूँ? त दिन कहाथस मोर, मोर, मोर। हम तो तुमन ला नहीं कहाथन, एक कन देहो कहिके। त हमू नहीं कहेन, मोर, मोर, मोर। तुमन भैरी हो, मोहित ह तुहर, तुहर कहात रहिस त। दिमाग खराब करथस। जादा बात करथे दे ह, ठोस नहीं ह। अउ गिजिर गिजिर दांत ला निकालथे। हथौड़ी में ठेंक दूँ तोर दांत ला। भाई गे रहन दे, नवा बइला नवा सींग, चल रे बेटा, टिके टिके करत हस। कहाँ जाबे टिके टिके? क्या करे टिके टिके? ए, नवा रे बइला के कुकी कुकी सींग, कुकी कुकी सींग, चलवइया ला चलन दे टुरा रे। नवा रे बइला के कुकी कुकी सींग, कुकी कुकी सींग, चलवइया ला चलन दे टुरा रे। लगाबो चांदी पी, लगाबो चांदी पी, चलवइया ला चलन दे टुरा रे। ए, नवा रे बइला के कुकी कुकी सींग, कुकी कुकी सींग, चलवइया ला चलन दे टुरा रे। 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 तो घर नहीं जाने कर, माड़े नाचत हस, तो बिहाव में नाचबे रे। चल। माड़े नाचत हे देख। एती ले। ए, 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 हेलो मिस। पुसुक खुसुक। पुसुक कोती खुसकिन। पुसुक खुसुक। पुसुक खुसुक। काय रे? ऐसे लाइन मार के, लाइन मार से खड़ा हो जाओ। हाँ, हाँ, हाँ। कैसे? कहाँ जात हो? देख तो बड़े बाबू, टुरा जान नहीं देथे गा। देख तो बड़े बाबू, टुरी ह आँखी मारथे। दिमाग खराब करथस, थोथ नहीं। अउ जीभ ल निकालथस। काय रे, काबर रुके हस? कहाँ जात हो? घर रे। काबर जात हो? काबर नहीं जाबो? तुमन जाओ। काबर? ए ठेमनी छोड़ दे। काबर छोड़ दे? काबर छोड़ दे? त गोबर नहीं बुहाबे मोला? वाह रे टुरा, त ओ भैया मन ला नहीं कबे रे? वाह, भैया मन के भौजी आ गे हे तऊ। त ओ दीदी मन ला कहि देबे। वाह, दीदी मन के भांटो हावे हे। त पीछू वाले मन ला कहि देबे रे। ओ पीछू वाले मन जोजवा हे वा। वाह रे टुरा, त तोर झउहा में तो गोबर नइ हे ता रे। हाँ, तोर झउहा में गोबर नइ हे ता रे, करत हस। खदर मसर करे जान बने लगिस हे। त टुरा में आवाज कम कर। त टुरा में एक झन करे रे। हैं? हाँ, सब्बो कोई करे ना, सब्बो कोई नइ कहि सकस। त कइसे सबो झन सन बिहाव कर डारहूँ का? वाह रे टुरा, लाइन मारबे दूसरा ला, अउ बिहाव करबे मोर संग। अइते तइते गोठियाथस मोठी। जो, जो, जो। बोहा देबे त का हो जाई? सकेलेना भैया जीजा। वाह, का दबा के बोलेस, माँ कसम, मोर दिल छर्री दर्री हो गे। देख नहीं तो मेला म गंवा जाबे रे। ठाए ठाए बसंती। बाय बाय। तेरे कहाँ के बिना टांगा के बसंती, दिमाग खराब करत हो। चिक्कन गोबर को खदर मसर कर दिया। कहाँ दे? चिक्कन ढोल ढोल हे साले, हाथ में नहीं धरावत हे। भगवान। ए भैया वो, ए भैया, उतार ना भाई, गुरु लगत हे रे। का लगत हे? अबे गुरु लगत हे। हाँ, छोड़ भाई। उतार भाई। हाँ, छोड़। उतार रे। हाँ, छोड़ ना रे। मजाक करथस का बे? हाँ, छोड़ बे ता रे। उतार ना भाई। अरे कथे ता। एकरे गुंडरी नहीं बना है बे। छोड़ बे ता रे। साले दन, तोर मारे चुंदी खना जाई हाँ, साले। छोड़ भाई, छोड़। उतार ना भाई। हाँ, छोड़ ना रे। मार दे रे। कइसे कइसे बच्चाथे रे? त गोबर ह मउहाही यार, अइसे गोठियाथस। त गोबर अइसने बच्चाही रे? नहीं त चमेली फूल असन मउहाही। भाई सुन ना, तोर गोड़ ला देख पाछू डाहन ला। हैं? गोड़ ला देख ना, पाछू डाहन ला देख। नंदिया तीर गे रहेंव साले, खदर मसर बिना आगिस होही का यार? त तोर करिया या पीला घलोक नी चिन्हाइस रे? सुक्खा सुक्खा दिखही तहन बिन परेंव भाई। तब कइसे निपटबो ता रे? ले ना भाई, निपटा ना यार। तब कइसे निपटाहूँ ता रे? हैं? कइसे निपटाहूँ मैं? एक काम करथन। का काम? एक बाल्टी पानी लाथन। हाँ। अउ कस के घोर देथन। हाँ। अउ जतिक पियर पियर दिखही नहीं, हाँ। तेल चाय संदनी म अलग कर देथन। हाँ। तहन करिया करिया म लिप ना यार। हाँ। होगा तार के। तोला अइसे घोरबे त नहीं मिलही हो एके में। एकरे बर हमला भेजथस यार। नहीं तो खदर मसर बीन के लइके जानत रह मैं। वाह, ओसन वाले चल दे रहते ते हा। गधा गतर के एक ठन काम ला सब पूरा नहीं कर सकस। वाह, नानचन हे कि दबाथों कथस का? नानचन हे कि दबाथों। सुन ना भाई। काय? गोबर बर मैं जाहूँ। गौ? हाँ। ते जाबे भाई गोबर बर? हाँ भाई। ले जा। तो सुन ना रे। हाँ, जा। जा न महाराज ला बला के लाबे ता रे। तोर खंगे छे यार अति। महाराज बस ला नी लाहूँ बला के भाई। अतिक जाने महाराज घर नहीं गए ते हैं। हाँ, हाँ। जा न भाई। ते जाबे गोबर बर? हाँ, मैं जाहूँ ना गोबर बर। अइसे का? हाँ। त मैं महाराज घर जात हूँ। हाँ, कते महाराज घर जाबे हो? कते महाराज घर जाहूँ ते पता नहीं। पोकर्रा। पोकर्रा महाराज घर? हाँ, पोकर्रा महाराज घर जाबे। अइसे का? हाँ भाई। त ले मैं जात हूँ भाई। हाँ, जल्दी जा। हाँ। जात हूँ। त जा ना ता रे। हाँ। पोकर्रा महाराज की जय। रे! का की जय? का की जय? ये जय वय नहीं कहना, पोकर्रा महाराज बस कहना है। बस घलक का? हाँ, बस ला मैं कहाथों, तोला नहीं कहना है। अइसे का? पोकर्रा महाराज। हाँ। पोकर्रा महाराज जिंदाबाद। रे! का जिंदाबाद? जिंदा विंदाबाद नहीं कहना, कोई इलेक्शन में खड़े होथे का हो? पोकर्रा महाराज बस कहना है, पोकर्रा महाराज। पोकर्रा महाराज भर। तब भाई। पोकर्रा महाराज। पोकर्रा महाराज। पोकर्रा महाराज। हेलो, how are आप मन? सब बढ़िया बढ़िया, फाइन? I also look एकदम टकाटक फाइन। एक्चुअल में क्या है, मैं स्वर्ग लोक से धरती लोक को झांक के देख रही थी, तब अचानक से देखी मैं ताला गांव में कैसे बहुत भीड़ है दई। अभी तो 2-3 महीना पहले एकदम सब घर से बाहर नहीं निकल रहे थे, आज एकदम खदर मसर टाइप के भीड़ है। तो मैं सोची चलो दई भक्तजनों को दर्शन दे आती हूँ। ऐसे करके स्वर्ग लोक से धरती लोक में भुस ले कूदी मैं, तो यहाँ आ गई। तो लो दर्शन वर्शन कर लो। एक्चुअल में क्या है, मैं ना, आप लोग मेरे को देख के बिकट हंस रहे हो, ये कैसे डौका बन के दिख रही है, डौकी बने हो कही रही है, ऐसे करके। मैं आप लोगों को बता रही हूँ बहनी, बता रही हूँ यार। एक्चुअल में क्या है, मैं कुछ दिन पहले विदेश यात्रा गई थी, वर्ल्ड टूर में। पता है मैं किसके साथ गई थी विदेश यात्रा? मोदी जी के साथ गई थी। और वहाँ विदेश यात्रा में क्या बताऊँ बहनी, इतनी गर्मी, इतनी गर्मी, I can't talk about this गर्मी, हाँ। तुम नहीं पतियाओगे बहनी, हम वहाँ ना समुद्र में नुनसुर पानी में नहाते थे, और नुनसुर पानी में नहोई नहोई में देखो ना मेरी चुंदी कैसे हो गई है। पहले ना ये मेरे चुंदी मेरे गोड़ के आत ले घिलरती थी, मैं जिधर भी रेंगती थी गली खोर बाहर आ जाती थी, लेकिन जब से नुनसुर पानी में नहाई बहनी, मेरी चुंदी में कान तक नहीं तोपाती है, एकदम फदित्ता हो गई है। जब से मैं यहाँ आई हूँ ताला गांव में, I can't see any beauty parlour। इधर ब्यूटी पार्लर है क्या भैया? ब्यूटी पार्लर है क्या? कते कोती है? तार दई, तुमन बताओगे ते कोती नहीं जाएंगे, अंते कोती लेके जाओगे। हमारे दीदी मन बताएंगे दई। आई ब्यूटी पार्लर कते कोती है यार? एक्चुअल में बात का है, गर्मी के मारे चुंदी तो झर गई है, लेकिन दाढ़ी में सब फोकिया गई है। तो मैं सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती, अब ये बाढ़ गई है दाढ़ी में से, उसको रोकवाती है ऐसे करके। और ये मेरे बाटा बाटा की बिरोनी भी एकदम से भक भक ले बाढ़ गई है, इसको भी मस्त ऐसे डोरी फिटिंग करके ऐसे दांत में कर्रस कर्रस तीरती है ना, उसने थ्रेडिंग बनवाती सोच रही थी यार। लेकिन कोई बात नहीं दई, मैं बिलासपुर चली जाऊंगी, वहीं पे थ्रेडिंग कराऊंगी। अब बिलासपुर विलासपुर जाने के लिए बस वस मिलेगी क्या? इधर गाड़ी वाड़ी आती है? आई हाय, उसी में चघ के जाऊंगी या उसी में चघ के जाऊंगी। हाँ, पोंप पोंप बाज रही, उसी में चघ के जाऊंगी मैं। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है अउ खपले खुसर जाना है। अरे? ओकरा पंडित, ओकरा पंडित। तैं बिलासपुरिन अउ मैं हों नंदगइहा, तैं बिलासपुरिन अउ मैं हों नंदगइहा, तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, हाँ तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, हाँ तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया। स्टूपिड बास्टर्ड, तेरा आँखी कान नहीं दिखती क्या रे? जवान टूरी देखे नहीं, आके झपा गए। क्या बताऊं बहनी, आजकल ना एकदम घोर कलयुग आ गई है यार, घोर कलयुग। आजकल ना मेरे टाइप की कोई सुंदर, जवान, कमसीन, कच्ची कली लड़की यदि एक झन सुनसान रद्दा म रेंगेंगे ना, तो इस टाइप के मैग्नेटिक चुंबक की तरह आके चिपके पड़ते हैं। घोर कलई है बहनी, घोर कलैया। कस रे मोर कोइला खदान, ते कते कंपनी निकले होबे कथों में हा? मैं बैलाडीला के लोहा कंपनी से निकली हूँ रे। कस रे मोर हाला डूला। ए, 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 सुन ना मलिंगा। How dare you, Malinga? Don't tell me Malinga. I am not Malinga. अरे, ते मलिंगा नो हस? स्त्रीलिंग और पुल्लिंग में अंतर नहीं समझते, बदतमीज। त ओकर बहिनी हरस का वो मलिंगी? Don't talk nonsense. कुछ भी बोलता है। I am not Malinga और not मलिंगी। हमें पहचानिए। हम इंडिया के बहुत बड़े सेलिब्रिटी हैं। का बेरेटी? ब्रेड पकौड़ा हर वहाँ खा ले। बदतमीज को। सेलिब्रिटी बोल रही हूँ तो बीच में भी पिक्चर नहीं आए थे क्या? बड़े बड़े पिक्चर में काम करती हूँ मैं। ते पिक्चर में घला काम करथस? यस। त अउ ओम दिखथस ते? कुछ भी बोलता है बदतमीज। अभी कुछ दिन पहले एक ठन पिक्चर आया था, 2-4 साल पहले। हाँ, हाँ। जिसमें वो ठाड़ कान वाला हीरो नहीं रहता है क्या? हाँ, हाँ। ऊपर लोक से धरती लोक में गिरता है। हाँ। उसका नरी में बुगुर बुगुर बरने वाला मोती रहता है, वो गंवा जाता है। ऐसे का? मैं तो खोज के दी उसको। अरे। पूरा पिक्चर इसी चुंदी में शूटिंग हुई है। हाँ, हाँ, हाँ। आप लोग देखे हो ना भैया मेरे पिक्चर को? नहीं पहचाने? हाँ, हाँ। अरे पगले, I am Anushka. गऊ? यस। ते अनुष्का हरस? यस। अरे दासड़ रे, त समझ जा मैं ह विराट कोहली हरों। ओ खदा खद छक्का लगाएं, बॉल फुट फाट के मैं बाउंड्री से बाहर, नो मिलिंग, नो झटका। बदतमीज कहीं का, तेरे मारे मैं कहाँ जा रही थी, उसको भुला गई। तोर मारे मैं ह चेतले बिचेत हो गया हूँ, कहाँ जात रहे हों ते ह। हाँ, ए सुन ना वो, ओ पोकर्रा पंडित घला देखे हस का? हाँ, उसको तो मैं जानती हूँ। हाँ, उकरे घर लेग देना मोला गऊ। ऐसा? हाँ, हाँ। चलो फिर। हाँ, चलो। चलो, आओ। चलो, चलो, हाँ। जल्दी चलो। आइए, आइए, आइए। बाजा वाले मन ला फिर बजाए। हे दादा। पाँव लगी हो महाराज, पाँव परत महाराज, पाँव लगी हो महाराज, पाँव परत महाराज। पाँव लगी हो महाराज। सुनो ना महाराज, महाराज। का होगे महाराज? कब देख तो लेतेस रे मोर बाप। त महाराज, ओए। आप मन हा वो जगह बइठ के शंख ल नी बजात रहे हो? शंख नो हे बेटा। शंख नो हे? शंख नो हे दादा। त का हरे महाराज? वो प्राकृतिक के देन हे। अउ मैं हा वहाँ बने महाराज ह उखरू बइठे हे, अउ बने पुस्तक ल खोल के पढ़त हे, अउ बने ठाँय ठाँय शंख ल फूँकत हे कहत हे। त आप मन हा इमरजेंसी में बइठे रहे हो महाराज? काला बताओं बेटा, हाँ? भारी इमरजेंसी रे। अरे? 15 दिन होगे बेटा, 15 दिन रे। हाँ। घर ले बहिरी कोती, फेर आथों, फेर जाथों, फेर आथों, फेर जाथों। काला बताओं बेटा, लसका गे हों रे। महाराज, ओए। जब आप मन हा अतिक इमरजेंसी में रथो, हाँ। त हगीज वगीज नहीं पहिनतेव? काला बताओं बेटा, ये हगीज बनइया कंपनी वाले मन कर गे रहेंव। मैं कथों ददा हो, नान नान लइका मन बर कतको पान हगीज बनाथो, हाँ। एक आध ठोक मोरो साइज के हगीज बनातेव का? ए बुड्ढे, तेरे साइज का कोई हगीज नहीं बनेगा, गेट आउट कहि दिस। अइसे का? हाँ। सुनो ना महाराज। का? मैं हा आप कर एक ठन काम लेके आए रहेंव महाराज। का काम बेटा? हमर घर अभी नवा नवा बना हन महाराज। बाई रे। का? ओसन नो हे ना महाराज। हमन अभी नवा नवा घर बना हन महाराज। हाँ। ओकरे सत्यनारायण के डंटा करवाना हे। वइसन नहीं होय बेटा। हाँ? सत्यनारायण के कथा होथे ददा। अइसे का? त जी। हाँ, त ओसने करवाना हे महाराज। अइसे का? हाँ। चल बेटा, मैं तुंहर घर पूजा पाठ करे बर जाहूँ। हाँ। चल, लोटा ल धर। हाँ, चलो महाराज। धर बेटा। हाँ, हाँ। चलो महाराज। चला। हाँ। अतिक बड़ घर रे। हाँ। ए तुहर घर ए बेटा? हाँ महाराज। ए तुमन बनाए हो रे? नहीं। ता? एला मिस्त्री मन बनाए हे। त दादा, पैसा कौड़ी तुहर लगे होही ना? हाँ महाराज। मार चकाचक बगाबग बरत हे रे। हाँ। ए लाइट लगे हो का महाराज? हाँ बेटा। इहाँ जात ले, हाँ। उहाँ जात ले, हाँ। ए जतना लाइट दिखत हे, हाँ। एला हमन नी लगा हन। ता? एला समिति वाले मन लगा। बढ़िया करे बिचारा मन ह बेटा। हाँ। तुहर मन के सहयोग करे हे रे। हाँ महाराज। अच्छा बेटा। हाँ। तुहर घर में कोन कोन हे? मैं? हाँ। अउ हमर घर बेरे भैया। बेरे नी कहा रे, बड़े भैया कथे। हाँ, हाँ, उही हावे महाराज। बला बेटा। हाँ। भैया, you are coming, महाराज आइंग, सट सट पाँव परिंग अउ खसर खसर आशीर्वाद लेंग। खुशी रह बेटा, खुशी रह रे, खुशी रह रे। त कइसे आप मन के गोड़ा कहाँ पीला पीला दिखथे महाराज? काला बताओं बेटा। हाँ। ए ताला गांव में मैं 5 साल बाद आहों, 5 साल बाद। हाँ, हाँ। इहाँ के दाई, बहिनी, लइका, सियान, सबके सब सकला के, हाँ। पक्की रोड में पियर वाले गुलाल ला एक बोरी धर के गिस रे, हाँ, हाँ। अउ अइसे आड़ी आड़ा रुतो दिस। हाँ। तिही ला खूंद के आहों चंडाल। अउ पाछू तीन माछी जुआत हे महाराज। ओ घुनघुटी हे बेटा, काला काला देखथस रे? तुहर घर पूजा पाठ करे बर आहों, हाँ। का काला घी तेल बतात हों मैं हा? हाँ। फट ले लाबे बेटा। नरियर, अगरबत्ती, गुंगुर धूप, कपूर। हाँ, अउ गुड़ी गणेश, गुड़ी गणेश ला। ते चुप, मैं त बतात हों, गौरी गणेश बनाहूँ बेटा, हाँ। गोबर लाबे, गोबर। हाँ, महाराज। अउ सुग्घर रख ले, फूल पतरी तक लाबे। हाँ। हाँ? अउ दूबी लाबे, जा बेटा, जल्दी जा। हाँ, हाँ, अउ ममा पान के पतरी। ते चुप, मैं बतात रहे हूँ, जा बेटा लाबे। एती ना रे चंडाल। हाँ, हाँ। कस रे बेटा? हाँ। हमर तीन तो पानी बादर सब बढ़िया हे, तुहर तीन कइसे हे? सब बढ़िया हे महाराज। अइसे ना? हाँ, हाँ। बेटा, हाँ। कोई बात नहीं हे, तोर भाई फट ले बला, हाँ। मैं पूजा करहूँ अउ रेंगहूँ। हाँ। ए, भैया, जल्दी आ गो। तोर मौसी ल बलाम का? चल। रख बेटा, रख। नीचे हो जा। ये नीचे। चलो। चलो। बेटा, हाँ। तुहर घर चलो, कटाव करहूँ मैं। हाँ। चलो। चलो। भीतरी डहन। हाँ, तुहर भीतरी खोली में कटाव करहूँ। हाँ, हाँ, चलो महाराज।